देख तो आज। बढ़िया हे अटक अटक के। बगराम। कइसे? हमर दूनों भाई के नसीब बढ़िया हे भाई। हव गा, हमर दूनों दाई के नसीब। ले। अरे पागल। कालो उसने रहिसे। सुनत हे। आवाजो उसने होगे। हाँ भैया। चटक, चटक। कइसे पागल? कइसे? बता। का चीज ले? का चीज बड़ा हे? ए जम्मो झन मन। हाँ। हे, ते नहीं जानत? बड़ा हे कथों। सोनूराम। हाँ। ए जतका झन आहे, ततका झन मन ना। बड़ा हे। ए मन हमर दोनों भाई के ना। हाँ। दांत देखे ला आहे। देखे ला आहे। आए? पगलाराम। हाँ जी। सुनत हे। कइसे? वो झन दाई। हाँ। ओए कहे करो। हाँ जी। अरे मन दांत देखे नहीं आए। ता? हमर दुनों भाई के नाच देखे ला आए। बने करे हो, बने आगे दाई ददा हो, हमर दोनों भाई के नाक देखे ला आए। देखे ला आए। ताही कहत हे। अरे पागल। काए? ए संत समाज दाई ददा मन आए हे, तेन मन नाक देखे नहीं आए हे पगलाराम। ता जी। हमर दुनों के। हाँ। एला मढ़ा दे। सुनत हे भैया, हमर मन, हाँ। धन हमर मन के तीर। आज ए ददा मन के दर्शन पाए हन हमन। धन पुरवल की कर भाग भैया, आज कोनो दर्शन ला पागे। काला देबे बइठार में ना। ततका भारी देवी देवता। ए पगलाराम, सुनत हे भाई। अरे हमर दुनों के करम किस्मत बढ़िया हे, जो 1 बजे रात के ठेला बंधावत हे। ए पगलाराम, सुनत हे भाई। अरे धन्य हे माँ बाप ला, जउन सोनू पगला सन अपन पुत्र संतान ला इहाँ भेज के हर हमन ला काय हर है करत हे तेरे। पगलाराम, सुनत हे, यही कहावत हे, शंकर के ला त्रिशूल कहिथे, हनुमान के ला कहिथे गदा, ए सब झन मन ला दाई कथे। ए मन पूरा ए मन ला दाई कथे। अउ आखा बाखा के ल कहिथे ददा। अरे पागल, करम कमाए हे तब अतके झन दाई ला पाए हे पगलाराम। ए मन पूरा दाई हे। होगा। ओए, अरे पागल, सुनत हस रे। ए, काय होगे? आ त जाते सकत हस। कस रे छंदहा। ओहू डहर खुल्ला हे। हाँ जी। पगलाराम। कइसे? अरे भले बच्चा हे, लेकिन दिल के सच्चा हे। अजीब बात हे भैया। भैया। हाँ जी। अरे लड़की कुल म आए हे। हाँ, लकड़ी कुल म आए हे। लकड़ी कुल म। कस रे पागल। अभी चे अपने कहि लीचो। अरे लड़की कुल म आए हे। अच्छा। जेन दिन योग्य हो जाए। सुन। तेन दिन दाई बनबे। अच्छा। आज नो हो दाई ही। ए बगड़ा। ओए। ए आखा बाखा के हे ददा। ए आखा बाखा के मन। ददे। गो। हाँ। सोनू राम। ओए। ए जम्मो झन मन तोर ददा ए। ए। दोनों भाई के। सोनू राम। हाँ? ते नानकन टूरा घला ददा गो। ए। ददा गो। बाप रे। कस रे पागल? ए दे, दे। अच्छा। दे। दे पैसा। ए! पगला। हाँ जी। अरे लड़के कुल म आए हे। हाँ जी। जेन दिन योग्य हो जाए। ओकरो मुँह। एक दिन ओहू ददा बनही। अभी नइ हे ददा। है ना? हाँ जी। ए हा ददा। अउ ए हा। अउ वो पाछू वाले ल कोन कही? ओ तोर ए पड़राम। तोर ए पकला राम। सोनू राम। ओए। ए मन दाई ददा। हाँ। पाछू वाले, बाखा वाले मन कोन ए नइ जानस? कोन ए? सोनू राम। हाँ। उही मन तो तोर ममा दाई गोसइया ए रे। ममा दाई गोसइया ए। अरे पागल, ए बता। हाय। अरे तोर मोर में कोई फरक हे का? कोई फरक नइ हे भइया। हैं? अरे कोनो फरक नइ हे। बता ना। भइया कोई। ओए। तोर ददा, मोर ददा। एकेच ए। तोर दाई, मोर दाई। एकेच ए। तोर कका, मोर कका। एकेच ए। तोर काकी, मोर काकी। एकेच ए। तोर बहिनी, मोर बहिनी। एकेच ए। तोर भाई, मोर भाई। एकेच ए। तोर बाई, मोर बाई। बाँच गे। आने कहत रहे भइया। पागल। चमड़ा के जबान तो हे चटक। पगलवा। सुनत हे। कइसे? चल बढ़िया, हाथ ले ताली। हाँ। अब मुँह ले जाए। दादा कहाँ राम सारा। कइसे? हाथ ले ताली, मुँह ले जयकारा। कहाँ सोनू राम सब्बे झन के साथ। ए। काय? ए मन सब बइठे तेन मन कोन ए? भाटो ए तोर। अच्छा। लेत का? भाटो। है ना? चिल्ला। ए भाटो। अरे, अउ बढ़ा के देख। ए भाटो। पगला। ए, इसे? अब कहि के देख। भाटो जिंदाबाद। देखा भाटो, रोज के रोज हम ये गांव ले वो गांव घूमत हन। 15 दिन होगे लगातार चलत हे। भइया। हाँ। अउ हम दोनों भाई के शादी बर बिहाव नइ होय ना गो। पूरा छत्तीसगढ़ ल खोजत हन भाटो, नइ मिलत हे। नइ मिलत हे। हाँ। अब एक काम करिहा भाटो हो। काय काम? तुमन के बहिनी। अरे, पागल हे। का होगे? पगलराम। ओए। अरे भाटो बनना सहज हे। अउ निभाना बहुत कठिन हे गा। भाटो कहो तुम सब अपन अपन हो। पगलराम। हे। सुनत हे। हाँ जी। चल बढ़िया, भगवान के नाम म ताली जयकारा जरूरी हे। जरूरी हे भइया। चलो दाई दीदी मन, ददा भइया मन। हाँ जी। संगी संगवारी मन, छोटे छोटे भांची भांचा मन। हाँ। भगवान के नाम म सबो झन ल मैं हा हाथ जोड़ के कहत हंव। बिचारा गरीब आदमी झारा झारा नइ दे सकय। का चीज ला? का चीज ला? कइसे रे पगलराम? मरन दे, मरन दे, मरन दे। तुम समझते नहीं हो। अच्छा। सोनू राम। हाँ। ममा मर गे कहिथे। हाँ। अब पुन दान ला हम पाएंगे? ना ला पाबे। अरे भइया। काय? 5000 के चीज ला पाबे। हाँ। एक दिन पेट भर खाबे। हाँ। ओखर बाद का चीज ला पाबे? सुक्खा सुक्खा। भइया। ओए। अरे मानुष तन ह बार बार नइ मिले पगलराम। इही ल कहे हे का भइया? 4,84,000 जोनी ले भटक के मानुष तन ल पाए हन। पाए हन। अउ तैं ह सोझे ममा ल मारत हस। ले मत मरे भइया, टुकना तो पावत ले जिए। है ना? हाँ। पगलराम, हाँ। चले दे बढ़िया भगवान के नाम म ताली जयकारा। तुमन सब्बो झन। चलो दाई दीदी मन, ददा भइया मन, संगी संगवारी मन, छोटे छोटे भांची भांचा मन। हाँ। सबो झन ल कहत हंव। हाँ। बढ़िया। अउ मुँह ले जयकारा। हाँ जी। ले चलो। हाँ। चलो ताली, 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 ताली। बोल भारत माता की जय। ग्राम देवी देवता की जय। संत समाज की जय। अपने अपने माता पिता की जय। बोले शंकर भगवान की जय। बोले गांव के ठाकुर देवता की जय। बोले गांव के महामाया मैया की जय। जय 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 की। जय की। कस रे पागल। का होगे? पगलराम। ओए। अरे सब देवी देवता के जय ल बोलाए हे। हाँ, बोला ले। लेकिन एक ठन ल भुलाए हे। काला? भइया। अरे जानवल कहि डरेन जी। अच्छा। ता। पगलराम। ओए। सुन। हाँ। सबले पहली पूजा काखर होथे? हम नहीं जानन दाई। नहीं जाने? हाँ। अरे गौरी गणेश। अच्छा, गोबर के गोलवा गोलवा के। गोबर के। भैया। देख। हाँ। खानदान होही त हम जानथन भाई। अच्छा। गौरी गणेश बना दो। चपक दो। तहाँ ले ओइसने कही। हाँ। तहाँ हमार फूफू सास। अच्छा। अब घुसरी तहाँ अतका कन ले। करी। हाँ। मढ़ा। बलराम, ओए। यही कहावत हे। कैसे गा? एक दंत दयावन। हाँ। चार। तो भूंज के। कस रे पगला राम। अरे भैया, तय है, है ना? दू दिन हो गए, करम किस्मत में इसने कमाए हे। पगला राम। अच्छा। ए लेके हे हम। एक दंत दयावंत चार भुजाधारी। तोर मुसवा ले भूंज के खाबो झन देबे गारी। कस रे? अरे अतका बन ले आके कुकरी ले खाए हे, तोर मन ह नहीं माढ़े हे। खाबो, खाबो, खाबो। खाबे। गर्मी धान बोए रहे। अच्छा। पानी के मारे इसने लेके घर मा छल्ली लगा बोरा रख दे। अब ये मुसवा कैसे करत हे? कैसे? हम मुसवा कोरोर, कोरोर। कोरोर, कोरोर। कस रे भैया? तय ह लाखों करोड़ों पैसा खर्च करके अपन महल ला बनावत हे। अरे तैसे अपन महल ला वो मुसवा बनाए हे पगला राम। अच्छा। अभी तय मुसवा ल भूंज खाहूं कहे हे। हाँ जी। वो कोन हे तोला पता हे? गजानन स्वामी के सवारी हे। वो गजानन स्वामी के वही सुवारी हे। सुवारी हे। का हे? अरे। काय? सवारी हे पगला राम। ऐसे? हाथ जोड़ के माफी मांग ले। रात भर के उसनिंदा हे, घर में जाके सोए रहिबे। वो ए पगला ह मोला भूंज के खाहूं कहे कहिके ना। अब वो कहि देन जी। अपन पूछी ला तोर कान में नहीं। ए दाई वो। तब समझ आही। तोर पाँव परत हंव चोट्टी मुसवा नहीं खाहूं। कहत हंव। अच्छा। तोल भूंज के नहीं खाहूं। है ना? हाँ। पगला राम। हाँ जी। ए दे शुरू मतलब शुरू। गोठिया डर। चालू मतलब चालू हे। हाँ भैया। ए दे ले सुन। ले सुना डर। चल बाजा मास्टर। हाँ जी। डा रे ना रे। ऐसे। डा रे ना रे, ना रे, ना रे, ना रे। डा रे ना रे, ना रे ना। डा रे ना रे ना। पगला राम। हाँ जी। तो जब तलक हे जिंदगी। जिंदगी। से। पगला राम। ओए। तो जब तलक हे जिंदगी। जिंदगी। वाह भाई वाह। नहीं फुर्सत मिले है काम से। काम से। अरे ऐसे समय गुजार ले। तब प्रेम रखो भगवान से। भैया, जब तलक हे जिंदगी, ऐसे समय गुजारिए, हाँ। तब प्रेम रखो भगवान से। पगला राम, तो देरानी जेठानी के झगड़ा में, झगड़ा में। तो देरानी जेठानी के झगड़ा में, झगड़ा में। अंगना म रुंधा गे कांटा जी, कांटा जी। से। अरे घर कुरिया तोरे तिरी भी। दाई ददा के हो गे। जइसन बनिस मैं अपन वाणी से सुनाए हंव। ले नानमुन तहूँ सुना दे। हेलो। जरी नारी नारी। जरी नारी नारी। जरी नारी नारी, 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 नारी। तो पहिली जनम मा मैं आयो सोनू राम। अउ रत्तम भट्ट आई गा। आई गा। खेल कूद के ददा जनम ले। अउ चौथिया मा मोर दाई गा। अरे भवसागर में सबले पहली बड़े भाई आथे, तैं छोटे हस। पगला राम, तैं का शब्द बोले हस? पहिली जनम मा मैं आए, दूसरइया में बड़े भाई, अउ खेल कूद के ददा जनम लेई, चौथइया मोर दाई। आए भाई। अरे पागल। हाँ। अरे माँ बाप है ही नहीं है। हाँ। तैं पहले कैसे आ गे? सोनू राम। ओए। अरे मैं कहि देंव तैं गुस्सिया गे। अरे गुस्सा वाली बातें हे। पहिली जनम मैं आए कहे तें काय जानथस भैया? ओहा कच्चा गोरस हे भैया, दूध। अच्छा। उही ल बढ़िया आगी बना के, जमा के, गोरसी मा रख दे, कहूँ मढ़ा दे। अच्छा। मोर साड़ी पर गे लाल लाल। सही बात हे पगला राम। ओ दूसरइया मोर कोन हो गे? बड़े भाई। अउ ओ बढ़िया जमाए के मौसम आ गे हे। ओला मड़ रख के जमा दे। जमा के। अउ तहाँ कहूँ मथे ल धर लेता। घम्मर घम्मर। घम्मर घम्मर चलत हे। खेल कूद के ददा हा। ए अतका बड़ बड़ उफला गे। उफला गे गा। अउ चौथइया म दाई के हो। कोन हे? भैया एक ठन ओ ठेकवा ल का कथे? अच्छा हाँ, ठेकवा रे, लेवना निकाल के रखबे। घिव चुरनी कथे? हाँ। उही म रख के लेवना ल कहूँ चुरो दे। चुरो दे। ओ घी बन गे भैया। बन गे। इही कविता भगवान। काय? हाँ भैया। सुनत हे। ओसरी पारी जुड़ा हे, चल जाए। ये दे रे सुन। हाँ चल। अइसने में हम हरुआ जबो सोनू राम। अरे का कथा जानथस? कैसे का? सबके अच्छा। हृदय में हाँ। ए रहने वाला। ऐसे। अरे ज्ञान के गंगा ला बरसाने वाला गौरी के कानराम। पगला राम। कैसे भैया? अरे सबके हृदय में रहने वाला। रहने वाला। ज्ञान के बरसाने वाला। बरसाने वाला। कोन जानथस? हम नहीं जानन दाई। गौरी के गणराज। ऐसे। एही ल कहिथे पगला राम। कैसे? मोर हृदय माया के तैं समा जा। पगला राम। ओए। गौरी के गणराजा। हृदय माया के तैं समा जा, गौरी के गणराजा, वंदना है तोर। सबके हृदय में रहने वाले, ज्ञान के गंगा बरसाने वाले, गौरी के गणराजा। ओए। मोर हृदय माया के तैं समा जा, गौरी के गणराजा, वंदना है तोर। मोर हृदय माया के तैं समा जा, गौरी के गणराजा, वंदना है तोर। रहने वाला। रहने वाला। ज्ञान के गंगा ल बरसाने वाला। बरसाने वाला। गौरी के तैं गणराज। हाँ भैया। कथों का? कइसे जी? पहिली सभा मा हे नेवता तोला, नेवता तोला। पहिली सभा मा हे नेवता तोला, नेवता तोला। शंकर के बेटा या कहिथे तोला, कहिथे तोला। शंकर के बेटा या कहिथे तोला, कहिथे तोला। पगराम। ओए। देवा मा महादेव बड़े हे। अउ माता मा बड़े पार्वती। एला कहिथे गा। वो सोंड़ वाले गणपति। सोंड़ वाले गणपति। पगराम। ओए। एही सेती कहिथंव। कइसे गा? अउ मोर हिरदय मा आके तैं समा जा। कइसे? गौरी के गण राजा, बोले गजानन स्वामी की जय। पगराम। का होगे? ए दे आहे। हमू आए हन। ले चल का। हाँ, वो नहीं बनी। ए आगे। हाँ। चिखला के रहने वाला। कस रे पागल? चिखलदाव जी। अच्छा। वही ससुरार ला नहीं जानत। चिखलदाव। चिखलदाव के रहने वाला। जेठू साहू। जेठू तेली भी हे। कस रे पागल? साहू भैया। दुनों भाई ला। हमला दुनों भाई ला 20 रुपया दे हे। हाँ। बोल शंकर भगवान की। ए आगे। हाँ। श्रीमान। श्रीमान। जोहन साहू। अच्छा। ग्राम छटन से रहने वाला। अच्छा, बटन के या? पगला। छटन के। 20 रुपए से प्रेम हे। हाँ जी। ए आगे। कोन हे? श्रीमान। हाँ। कमलेश साहू भैया। हाँ जी। ग्राम मोहडंडा के रहने वाला। अइसे हे। हमला दुनों भाई ला। हाँ। 40 रुपए से प्रेम हे। हाँ। हमर धरती माँ जागे फूल परिवार की तरफ से भैया मन ला सादर सादर नमस्कार पहुँचे, आप मन स्वीकार कीजिए। नमस्कार पहुँचे सोनूराम। पगराम। हाँ भैया। चल दुनों झन ला पारेल कहे हे। अइसे? हाँ। ले चल देखे जा। ए सोनूराम। मैं उस निंदम नहीं पारते, कइसे लगथे? काबर? तहीं पार देना। अरे! काय? अरे पार ही बने नहीं। अइसे? चल पार। सोनूराम। ओए। तैं जानत हस ना, मैं राउत के जात हों तेन ला। हाँ। अउ तैं मोर रउतइन ना। कस रे? त नहीं का, दुनों भाई जुर मिल के अउ इहाँ काम ला कर। जुर मिल के करबो कर। अला। अब नहीं हे लाज। अइसे? हाँ। ए चल त। अरे! अरे, अन के देवता होतिस बाबू, ठक ठक नरियर खाए रे। खाए।